हौ माउसी शाशु मैं जुआर हेली पुणी समय सुविधा देखी आसब है। हेलो जुआर कौन हो तू बाबा मो साथ जाऊँ है टकली तो माउसी शाशु तो सही पटे देकी जीव आ तू गले तते सेठी तो पाखरे पाखरे ओल्हे देकी जीव जा मु कुआडे जाऊँ बा मु कुआडे जाऊनी है कि तोर बा देह खराब होतला काले तू काली कही हो तो पाखर को जीव बोलिका आईना मना कौन कर मु काली कहूली हेले मो देह ए भल हो गलानी मु बोपा घर को जाऊनी की कथा तू काली एत बड़ फड़िया टेकिलु तू बोपा घर को जीव बोलिका मु तते एना मो साथी रे नै जीबी सेही पटे देखि तते छाड़ देकी जीबी बोलिया कहूची आ मना कौन कर तो बोपा घर को जीवनी मु जाई थांदी हेले मो देह ए भल हो गलानी बा मु आ बोपा घर को एना जीबिनी हेले हे छोट की तो देह सत्र भल हो गलानी गिला हां हां मो देह पूरा भल अछि देखुना मु गोटा ठिया आइछि तम आगरे मो पूरा भल हो गलानी बा हेलो हेलो बेंगुली आ कौन कहूछु आ तो बहुत पूरा भल हो गलानी आ मु आ कई जीबी आ मु भी